सोच्या सी मैं बहुत कुछ, बट हालात करके सुनान लग्या मैं थानू एक स्टोरी ना। स्टोरी। स्टोरी पोइट्री दे राहें। मतलब मैं आपको अब वो सुनाऊंगा, जैसे हरियाणवी में क्या, हरियाणवी कल्चर है, बहुत से लोगों को हिंदी में, पंजाबी समझने में दिक्कत आती है, बहुत से वर्ड क्लियर नहीं होते, तो उसको एक स्टोरी लिखी है भाई, कैसे जब दो इंटरेक्ट करते हैं पंजाबी और हरियाणवी, तो उनके बीच में क्या समस्याएं आती हैं, उसके बारे में है कुछ, तो सुना देते हैं आपको। स्टार्टिंग ऐसे है जी, असंध का बस स्टैंड। अच्छा। स्टार्ट वहाँ से होती है स्टोरी के हूर की परी थी वा कोई, हूर की परी थी वा कोई, सातों ग्रह सीध में होंगे जिब उसकी मेरी टक्कर होई। कि सातों ग्रह सीध में होंगे जिब उसकी मेरी टक्कर होई। देखदे ही मेरा घी सा गल गया, देखदे ही मेरा घी सा गल गया, अर दीप मेरी आंख्यां में जल गया। रंग गुलाबी अर फुल्लां सी ताजगी, रंग गुलाबी अर फुल्लां सी ताजगी, अर देख के उसने मेरी भूख बैज गई। देख के उसने मेरी भूख बैज गई। टुकर टुकर लखाया मैं, टुकर टुकर लखाया मैं, जब उसकी नजर मेरे पे पड़ी। मन्नै पंजाब जाणा था अर वा भी थी बस की बाट में खड़ी। कैली सी मान रही थी, परेशान सी हो रही थी, आंखां तै भी बोले थी, ऐसी छोरी थी। कैली सी मान रही थी, परेशान सी हो रही थी, आंखां तै भी बोले थी, ऐसी छोरी थी। मेरे पे देख्या नहीं गया, आखिर मैंने पूछ लिया। इब सस्पेंस आएगा कि मेरे पे देख्या नहीं गया, आखिर मैंने पूछ लिया, मखा जी कड़ै जाओगे? मखा जी कड़ै जाओगे? वा पड़दे बोली की? मखा जी कड़ै जाओगे? वा पड़दे बोली की? देख किस्मत, मैं हरियाणवी अर वा पंजाबी। देख किस्मत, मैं हरियाणवी अर वा पंजाबी। बाकी सारा काम सेट था, बाकी सारा काम सेट था, बस मेरा हाथ पंजाबी बोलण में थोड़ा टाइट था। मेरा हाथ पंजाबी बोलण में टाइट था। मन्नै कह्या, कित्थे तुरो? टूटी फूटी जैसी आवे थी कि मैंने कहा, कित्थे तुरो? दोबारा फिर बोली, की? मैं सीधा फिर हिंदी पे आ गया। मैंने कहा, कहाँ जाओगे? गेल पड़े समझ गई, बोली पटियाले। गेल पड़े समझ गई, बोली पटियाले। वाह ऊपर वाले, तेरे खेल निराले। मैंने पूछा, कहाँ जाओगी? बोली पटियाले। वाह ऊपर वाले, तेरे खेल निराले। मेरा एसएससी का था पेपर और पटियाला रहा था सेंटर। मेरा एसएससी का था पेपर और पटियाला रहा था सेंटर। इतनी देर में बस आगी और मन्नै उसकी गेल की सीट थ्यागी। इतनी देर में बस आगी और मन्नै उसकी गेल की सीट थ्यागी। थोड़ी देर तो मैं चुप रह्या, फिर मन्नै एडमिट कार्ड काढ लिया। थोड़ी देर तो मैं चुप रह्या, फिर मन्नै एडमिट कार्ड काढ लिया। मखा जी, आपनै इस बारे में कुछ बेरा है? मखा जी, आपनै इस बारे में कुछ बेरा है? बोली, एदे नाल तो लगदा घर मेरा है। मैं कहा, जी, थोनू एदे बारे कुछ बेरा है? कह रही, एदे नाल तो लगदा घर मेरा है। मखा, अच्छा, ये तो कमाल हो गया। और बिना धोती पाड़े रुमाल हो गया। मखा जी, ये तो कमाल हो गया। और बिना धोती पाड़े रुमाल हो गया। मखा, और सुनाओ जी। इबकी बार बोली, क्या? मखा, और सुनाओ जी। इबकी बार बोली, क्या? मन्नै भी कालजे पे हाथ धरया और फिर बोल्या, नाम, पता, उम्र, वगैरह वगैरह। मन्नै पूछा, और सुनाओ जी। वा बोली, क्या? मन्नै भी कालजे पे हाथ धरया और बोल्या, नाम, पता, वगैरह वगैरह। कहण लागी, नाम पिंकी, ग्रेजुएटेड, पटियाले तो हाँ। कि नाम पिंकी, ग्रेजुएटेड, पटियाले तो हाँ। फिर उसने क्वालिफिकेशन पूछी मेरी, मखा एमए। इब देखो, मैंने अपनी क्वालिफिकेशन बताई एमए, और पेपर देने जा रहा मैं पीयून के। ठीक है, फिर उसने मेरी क्वालिफिकेशन पूछी, मखा एमए। कहण लगी, ओ। फिर बोली, इन्ने पढ़े लिखे हो, फिर चपड़ासी दा पेपर क्यों? मखा एवें। उसने मेरी क्वालिफिकेशन पूछी, मैंने कहा एमए। फिर कहा, इन्ने पढ़े लिखे हो, फिर चपड़ासी दा पेपर कहाँ तो? मैं कहा एवें। बातां बातां में बात चली, एक एक करके गांठ खुली। बातां बातां में बात चली, एक एक करके गांठ खुली। कुछ उसने सुनाई, कुछ मन्ने सुनाई। गड्डी दबा दब भाजी सरपट, फेर घड़ी अलविदा की आई। कुछ मन्ने कही, कुछ उसने सुनाई। गड्डी दबा दब भागी सरपट, फेर घड़ी अलविदा की आई। बस रुकी, हम जगह पे उतरे। बस रुकी, हम जगह पे उतरे। टूटते दिखे मन्ने मेरे सुपने सुथरे। के टूटते दिखे मन्ने मेरे सुपने सुथरे। बोली, थोड़े नाल मिलके चंगा लग्या। बोली, थोड़े नाल मिलके चंगा लग्या, कह के चलदी बनी, अर मैं फेर गया ठग्या। मेरा हौसला जमी टूट लिया, मेरा हौसला जमी टूट लिया। नू लाग्या जणो मेरा सब कुछ लूट लिया। नू लाग्या मेरा जणो सब कुछ लूट लिया। नफरत सी होगी लगाव तै, हाथ कोहणी तक जुड़ गए। नफरत होगी लगाव तै, हाथ कोहणी तक जुड़ गए। यार जी ने भी चपड़ासी आली पोस्ट का मारी लात, अर घर कानी मुड़ गए। कि यार जी ने भी मारी चपड़ासी आली पोस्ट का लात, अर घर कानी मुड़ गए। बस मैं बस सोच लिया था, ईब किते नीत नहीं डिगाऊंगा। बस मैं बस सोच लिया था, ईब किते नीत नहीं डिगाऊंगा। इरादे पूरे पक्के थे, मखा हक हलाल की खाऊंगा। इसके बाद आ गया जी कि इतने में लवे की सीट तै आवाज आई। इतने में लवे की सीट तै आवाज आई, बोली, "एक्सक्यूज मी।" मन्ने देखी, जिसी पहली बताऊं था नी, जमी नुई की नुई। जमी नुई की नुई। मैंने कहा, "हाँ जी।" सारी दोबारा कोनी बताऊं, अच्छा मित्रों, इब इजाजत चाहूं। सारी दोबारा कोनी बताऊं, अच्छा मित्रों, इजाजत चाहूं। दिल नू करा कुलविंदर, बस एक आखिरी और बात बताऊं। दिल नू करा कुलविंदर, बस एक आखिरी बात और बताऊं। जमी झंडू सा बना बैठा रहा मैं उसके आगे शरीफ। जमी झंडू सा बना बैठा रहा मैं उसके आगे शरीफ। मर जानी बात करण की मारी बोली, थोड़ी तारीफ। मर जानी बात करण की मारी बोली ना भाई, थोड़ी तारीफ। और पंजाब साइड पटियाला था ना, तो मैं कहा, "थोड़ी तारीफ।" मखा लै सुन भी, इब तो जमी पारा ही हो गया। मखा लै सुन, बाणा सीधा सादा म्हारा, बाणा सीधा सादा म्हारा, बंदे खुले ख्याल के आं। बोली, "हाय, कितना सोहना बोल दे हो।" मखा बोली, बाणा सीधा सादा म्हारा, बंदे खुले ख्याल के हैं। बोली, "हाय, कितना सोहना बोल दे हो, कित्थों दे हो?" मखा जी, करनाल के हैं।